आज मौसम बादर करे हे अउ सुबह के 7 बज चुकिस हे। अउ आज हमन पुराना चद्दर बिछाए हन, ओला आज हमन छाबो। काम चालू हो गए हे। अउ तो देख सकत हे, बाबू सुतत हे, बाबू सुतत हे, देख सकत हे। संगवारी हो, देख सकत हा, पूरी तरीका से दे छा चुके हन। और आज ही पानी गिरे रही थोड़ा थोड़ा सा, छादा रहिन त बन गे। तो संगवारी हो, देख सकत हा। त संगवारी हो, अभी हमन जो काम करत रहेन, वो काम ला तो हमन पूरा कर चुके हन। अउ आप मन देख सकत हो, दे पूरा हमन छा डारे हन। अउ वो टाइम नहीं बना पाए, काबर कि काम हम करत रहेन, त थोड़ा नहीं बना पाए। अउ एहा खपरा के रहिस, एला देख सकत हो, एला चेंज कर दिए हन। अउ ऊपर ह दो, वो जगह जो आप ला सिर दिखत हे, वो जगह ओहा हमन करइन के कर रहेन, तो ओला सील कर देहन, अउ ओ प्लाट में ओती चद्दर छा देहन, तो बहुत अच्छा करे हन। अउ घाम करत रहिस ओ टाइम में, तो जल्दी जल्दी कर डारे, अउ बहुत ज़्यादा घाम करत रहिस हे, अउ ऐसे लगत रहिस कि मने घामेच करी गत लगी, लेकिन अभी ना पूरी तरीका से मौसम ला परिवर्तन कर दिस, एकदम चेंज कर दिस हे। 2 बजे, 12 बजे लगभग मौसम ला चेंज करिस हे। अउ पानी गिर दिस हे हल्का हल्का, देख सकत ह कइसे मौसम ह दिखत हे। अउ एला तो हमन छा डारेन त कोई प्रॉब्लम। देख सकत ह कुकुर मन ला। देखा संगवारी हो, पूरी तरीका से हमन छा डारे हन एकदम से। अउ वहाँ आप मन ला मैं दिखात हूँ, ई ला ओकर ऊपर में करे रहेन, ओकर ऊपर में देख सकत ह ई ला। और ए देख, ओती हमन चद्दर छा दे हन, ओती देखा, ओती देख सकत ह। और एक मतलब पूरा चद्दर छाए हन, अउ ओमे लगभग दू ठा मतलब कारकेट लगिस हे, जे ह टुकड़ा टुकड़ा रही, त टुकड़ा टुकड़ा ल ई साइड में कर दे हन, अउ ऊपर में पूरा सब चीज ल गांज दे हन, गांज दे हन। ओला आप मन ल फिर दिखा कहूँ। अउ एमे जो रहिस हे, तोहू ला चेंज कर दे हन, ओहू ला देख सकत ह। अउ बाकी सब ठीक हे संगवारी हो। एती दे कचरा कूटा परे हे, साफ सफाई तो अभी चलही। अउ पानी गिरे त मौसम काफी चेंज कर दे, त बहुत अच्छा लगत हे, देख सकत ह। हर जगह, हर तरफ ऐसे लगत हे, मतलब बरसात लग गे हे करके, लेकिन अभी गर्मी हे, गर्मी हर ही भागे नहीं। और बहुत अच्छा लगत हे, एती ले भी काफी अच्छा दिखत हे, देख सकत ह। हाँ, काफी अच्छा लगत हे, देख सकत ह, बहुत बढ़िया हे, एकदम बहुत बढ़िया, मजा आथे संगवारी हो देखे ले सब चीज ला। त संगवारी हो, ये तो रहिस हे आज के वीडियो। उम्मीद हे कि वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, अउ अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दियो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार।